ना फूट गे मोर अउ एकरो। संगी मन ला जय श्री राम। आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। अब आज मझनिया मझनिया ब्लॉग चालू करत हों, काबर कि अभी मोला गाड़ी बुकिंग आय तो जात हों चांपा। तो जाए से पहले थोड़ा पानी वानी पी लिया जाए, ओकर बाद फिर निकलबो। संगी हो, पानी वानी पी डारेन। अब धूप ला देखा था भाई, घर में ना मस्त पंखा चलत रही, सुते रहेन, लेकिन काम तो काम होथे। अब गाड़ी मोरे रहे भाई ह लेके गे रिहिस, लेकिन लेके आ गे। अब ना छैया में है तो आज थोड़ा सा ठंडा होही बिल्कुल। अब बिना देरी के चलथन, काबर कि मोर वेट करत हे। हमर गांव के एक जन मिस्त्री है, फिलहाल वही मन के ही लेहे जाना है मोला। चलथों तो यार, वेट करत हे बेचारन, बने टाइम गारी देत होही मोला। ये वो मन आके मिस्त्री मन ऐसे बर के छैया में आराम करत रही, थोड़ा धूप ज्यादा है तो आई फिर निकलबो तुरंत। संगी, मैं बाटल में पानी रखे रहे, लेकिन मिस्त्री मन के कहना है कि ठंडा पानी पीना है। तो पेट्रोल पंप आए ना, पानी भरे देखा था अभी। गर्मी का बहुत है ना अंकल, गर्मी में चीज हालत खराब है, तेकर वजह से थोड़ा ठंडा हो जाए। तो कौन ला, ओ पानी भर रहा है? तो पानी वानी भरी पीबो फिर निकलबो। और भीड़ भी चला देखा था पेट्रोल पंप है पूरा भी, गर्मी सीजन सब गंवाई गंवतरी घूमत हे पूरा। पानी भरा गया, वो देखा था हमर मिस्त्री ने पानियो बाटल निकाल दी, चिल्ड वाला एकदम। जुगाड़ में सब चलता है कहते। फाइनली संगी हो जी, हाँ, हमन लाना रहिस सामान, आ गए हन। अब गाड़ी ल मैं लगा दे हंव छइहा पेट्रोल पंप में। ए पेट्रोल पंप का था यार, पानी टंकी में। ओमन फिलहाल चल दिस अंदर देखे बल्ली प्लेट। आय, हाथ ले चाबी छूट जाथे, का करिहा। अब महूँ चल देथों, घूम के आ जाथों, कतना कतना रुपया लगाथे तो देखथन फिर। गाड़ी ऐसे सेपरेट जगह में दिक्कत तो नहीं होना चाहिए, चलथन फिर। हाँ, धूप में निकलिए ना, तेकर ले हालत है ना खराब हो जाथे भाई, पसीना निकले के चालू। रोडो के गर्मी रथे तो दिक्कत हो जाथे। मैं पिछवा के का यार, कति भाग गए मन। तो संगी हमन ले आन जो बल्ली प्लेट देखा था, कतना कन पूरा। अब गाड़ियों में भी लोड है, ये पूरा खाली होही। और रेट लेकिन बहुत बढ़ गए भाई। नहू टेंट वाला लेके रहे तो 120-30 लगा रही, बांस ला भी 150 कहत हे। पूरा रेट बढ़ गए एकदम। के लेन देन चलत रही तो मैं गाड़ी मांग रहे हैं यार, लेकिन उनके डील फाइनल हो गए लगत है, तो सामान लोड होही फिर निकलबो घर। फाइनली लोड हो गए बल्ली प्लेट, अब जाबो घर। एला ना आने टाइप के गिनथे भाई एकदम, पूरा सब में चाक लगा लगा के, यानी भुलाए मत करके सब में पूरा चाक लगे। ओमन आथे फिर बल्ली वल्ली यानी प्लाई ली शायद तक तेकल चलबो। तीनों बहुत धूप है, देखा था रोड में खड़े था, तो थोड़ा छाँव में चला जाए। नीम पेड़ हे ते मेर छइहा में ठीक लगथे, तो गाँव में तो हालत ऐसे भी खराब है पूरा। का देखे ल मिला, देखा था हमर गाँव के आदमी हे रे, देखा था इहे ला भी एकर चलत हे, लागत हे जीवन यापन है, थोड़ा मानसिक संतुलन ठीक नहीं है तेकर वजह से बेचारा के। मना गर्मी में पसीना में पूरा पैंट शर्ट फील के भाई, फिर खिक दिखा, देखा चेहरा घाम में पूरा जइहा ना तेकर खिक हो जाथे एकदम। तो सामान मन लेबो, फिर चलबो, का का लेब, रुके तो गुटखा पानी मन। हमन अभी रुके नौराई में, भाई मौसम ना खराब होथे, देखा तो पूरा हवा तूफान चलत हे, पानी स्टार्ट मत हो यार, डर लगत हे। कति चल दे मिस्त्री मन त अपन कोनो रिश्ता सगा का पहुन बुले छोड़े जल्दी कबू यार, मोला छोड़ के चौक में यार। कतरा टाइम I था। पूरा हवा तूफान एकदम चालू हो गई, बारिश बस मत है भाई, तगड़ा ले ली फिर। संगी, अभी हमन रुके हन हरदी के बाजार, त आज पान वान खाए बर, पान बनवा के ऑर्डर दे रहे हैं, लेकिन ये मिस्त्री मन कुछ अउ खाबो कहा देता, थोड़ा चलता न कर जाबो फिर। फुल बाजार लगे एकदम यहाँ एकदम। नाश्ता खा ले ना, नाश्ता खा ले, पसीना फूट के मोर अउ एकरो। का के गर्मा गर्म रे सब चीज तेकर वजह पूरा गर्मा गर्म निकला एकदम, मजा आ गया। चलथन फिर पान खाए अब। भजिया आलू भुंजिया खात ले हमर पानो बन गया एकदम मस्त, खा के निकलो फिर। फाइनली संगी हो घर तो पहुंच गए ना यार, ना गर्मी में ठीक लगत भाई। फ्रेश फ्रेश वहाँ जात हो, ओकर बादे ना थोड़ा बढ़िया लगी भाई। वो ट्रैक्टर लेके अंते गए लगत हे, आई त ना फिर भजिया वजिया खाए चलबो लगत हे आज। त संगी हो रात के 8:30 बज गए, अब भैया हो गाड़ी वाड़ी लेके आ गए, और सुबह फिर उठ के जाना है खेत भाई। त आज के ब्लॉग ला खत्म कर देथन। थक भैया, आराम करना, वीडियो मिक्सिंग भी करना है, ओकर बाद सोना है। सब संगी मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय।